श्री श्रीनिवास परब्रह्मणे नमः। श्रीमद्विघ्नस महागुरवे नमः। श्री विघ्नस स्तोत्र रत्नावलिः। ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे। अतः परं प्रवक्ष्यामि याचार्यस्य महात्मनः वैखानसस्य देवर्षे स्तोत्रपाठमिदं परम्। यः पठेत् शृणुयात् नित्यं भक्तिश्रद्धासमन्वितम् यः लोके सुखं भुक्त्वा स याति परमां गतिम्। ॐ देवराजदयापात्रं धीभक्त्यादिगुणार्णवम् भृग्वादिमुनिभिर्मान्यं वन्दे श्रीविघ्नो मुनिम्। श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विघ्नो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। नारायणः पिता यस्य माता हरिप्रिया भृग्वादिमुनयः पुत्रास्तस्मै श्रीविघ्नसे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पथं दर्शितं येन तस्मै श्रीविघ्नसे नमः। श्रुतिस्मृतिनदीपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्त्युदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्णवम्। श्रवणे श्रावणे शुक्लपूर्णिमा सोमवासरे सिंहलग्ने च संयुक्ते भजे नैमिषमागतम्। नारायणस्य यश्चात्मा विघ्नायितवर्तते वेदवेदाङ्गतत्त्वज्ञं तं वन्दे विघ्नो मुनिम्। पद्मनाभमनोजातं विष्णुपूजाविशारदम् कुशासने समासीनमूर्ध्वपुण्ड्रविराजितं किरीटहाराभरणकुण्डलाङ्गदभूषितं शिखायज्ञोपवीताभ्यां त्रिदण्डेन विराजितं वरदाभयहस्ताभ्यां शङ्खचक्रधरं प्रभुं पद्मं तु दक्षिणे हस्ते धारिणं पीतवाससं कमण्डलुघटैर्युक्तं ब्रह्मर्षिगणसेवितं तुलसी पद्ममालाभिस्तपसा च सुशोभितं विश्वक्सेन प्रियसखं विमलं शान्तमानसं पारमात्मिकमन्त्रज्ञं विघ्नो मुनिमाश्रये। श्रावणे श्रवणऋषेयं विष्णुपूजापरायणं कूर्मासने समासीनं कुण्डलाद्यैर्विभूषितं कमण्डलवक्षमालाभिर्दण्डेन सुविराजितं देवस्य दक्षिणे भागे विघ्नो मुनिमाश्रये। भृग्वत्रिकश्यपमरीचिमहर्षि मध्ये स्थित्वासने कुशमये समुदीरयन्तं श्रीशास्त्रसारमखिलं विघ्नो मुनीन्द्रम् भूयो नमामि भुवनैकगुरुं प्रसन्नं। हेमाच्छादं स्फटिकसदृशं विद्युडोत्पत्तिभाजं दिव्यानाथं कुशपरलसत्केतनं दण्डपाणिं वेदारावं मृडुमयमहावाहनं दोश्चतुष्कं बिम्बीजं तं विघ्नसमहं प्राप्तवन्तं भजामि। येषामासीदादिवैखानसानां जन्मक्षेत्रे नैमिषारण्यभूमि देवो येषां देवकी पुण्यराशिः तेषां पादद्वन्द्वपद्मं प्रपद्ये। नारायणं सकमलं सकलामरेन्द्रं वैखानसं मम गुरुं निगमागमेन्द्रं भृग्वत्रिकश्यपमरीचिमुखान् मुनीन्द्रान् सर्वानहं कुलगुरून् प्रणमामि मूर्ध्ना। अभवाय मनोभवाय ते जलजातोदरसम्भवाय च जगतां प्रभवाय साक्षिणे गुरुवर्याय नमो नमो नमः। भव्याय मौनिवर्याय परिपूताय वाग्मिने योगप्रभासमेताय श्रीमद्विघ्नसे नमः। लक्ष्मीवल्लभसङ्कल्पवल्लभाय महात्मने श्रीमद्विघ्नसे भूयात् नित्यश्रीर्नित्यमङ्गलम्। श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्।